हाँ, तो का हाल बा भाई लोग। हम रात के 8 बजे चल देनी बौद्धा घूमे। अब बौद्धा में गनी स्तूपा घूमे तो भाई वहाँ देखनी एगो गजब के चीज। हम हमारे एगो फ्रेंड मिल के दुनू गोरा चल देनी सब बौद्धा घूमे। आ देखल भाई वहाँ देखनी पूरा बत्ती बार के बहुत कुछ वहाँ होत रहलक ह, जौन हमारा कुछ देर ना समझ में आइल। बाद में हम पता कनी तो हमरा समझ में ई आइल कि जौन हउ अगाड़ी पोस्टर लौकता, जितना भी लइका सब के फोटो लौकता, उ गइल से हिमाल चढ़े गइल से उहवा जौन का भइल भाई, ओकनी के मतलब कि उहाँ से गिर के मर गइल बाड़सन। तो ओकनी के नाम पर यहाँ मनन होता। आ सारा लोग जौन बा ई अपना देश के झंडा लगा के वहाँ दिया बार के ओकनी के नाम से जौन बा मतलब कि एगो सत्य नमन करता लोग कि ओकनी के आत्मा के शांति मिले। ई हमरा पता लागल वहाँ से। तो भाई ई बहुत अच्छा बात बा कि अपना देश के मतलब कि लइका सब के बारे में लोग यहाँ के इतना अच्छा सोचेला। आ ई बात के देखी लगे भैया, अगर रात के कुछ नज़ारा वैसन बा बौद्धा के, भाई सच में बहुत अच्छा लागल ई वीडियो देख के। आ यहाँ के लोग के देख के, सोच के देख के भाई, कि यहाँ के लोग जौन बा अपना देश के लइका सब से, अपना देश के लोग से, अपना देश के जनता से इतना प्यार करेला, एक दूसरा से लोग मिल के रहेला। भैया ई है बौद्धा के रात के नज़ारा। आ यहाँ जौन बा कुछ इस तरीके के फंक्शन होता अपना देश के लइका